सर्वलोकोक्ति संपिन्द्रियोचनिकपोचा अपकल्पो पुरेषु अनुविद्धो नागपुत्रं समाचरेन्ति रेमलिनो परि उपवलिनो सुविनो वा देविनो सत्ते सत्ता भवन्तु सुखिनः एके जिपानभूतस्ति तथा वा भावना वा अनवशेषा देहा वा ये महन्ता वा मच्छिमारस्य कामरूपा इट्ठा वा ये आदित्या ये चतुरे वसन्ति अभिभूये भूता वा सम्भवेसि वा सत्ते सत्ता भवन्तु सुखितत्ता नवरूपरन्निकुम्भेत नाभिमय्येत कर्तति न कञ्चित् व्यारोचना पटिरसंज्ञानयमय्यस्य दुःखमिच्छेय मातायतानियं पुत्रम् आयुषा एकपुत्रमनुरक्ते एवं सर्वभूतेषु मानसं भावये अपरिमाणम् मित्रं च सर्वलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणम् उक्तं अदोदरीयं च संवादम् अवीरम् असकत्तं तीर्थन्तरं निसिन्नो वासयानो आयावतस्य विगतमेतु एकं सतिम् अदित्येय ब्रह्ममेकं विहारं विदमाहु दिट्टिं च अनुपगम्यसीदवा तस्सनेन सम्पन्नो कामेषु विनय्यकेतं न हि जातु गर्भसेयं पुनरेति सत्यवचेन होतु जयमङ्गलं वेदेन सत्यवचेन होतु ते जयमङ्गलं वेदेन सत्यवचेन होतु ते जयमङ्गलम् साधु साधु